जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से मोर एक नया व्लॉग में। त कैसे हो आप मन? आशा करत हौं कि आप मन एकदम स्वस्थ मस्त हो, बने बने हो। तो चलो आज के व्लॉग ला शुरू करथन। आज हमन सबो झन जाथन संगवारी हो झलमला, काबर वहाँ हे शादी, शादी मनाए बर जाथन संगवारी हो। अभी सरलगे हमन के शादी मनई चलत हेवे। अउ देखो चिहू नोनी कैसे देखत हे हमन ला टुकुर टुकुर। तो बारिश जैसे ही छोड़िस संगवारी हो, हमन पहुँच गए हन शादी घर में। तो चलो मैं आप मन ला हमर दुल्हन दीदी से मिलाथौं। त मिलो हमर दुल्हन दीदी से, मोनिका दीदी से, जो बहुत ही ज़्यादा प्यारी लगत हे। देख सकथो आप मन ह, दीदी ला शादी के बहुत सारा शुभकामनाएं दे हन हमन ह, मिले हन, बातचीत करे हन। ओकर बाद फिर हमन रात में 9 बजे पहुँच गेन हमन ह खाना वाना खाए बर। खाना वाना खान संगवारी हो, मैं तो ठीक से खा नहीं पात रहूँ, काबर कि मोर मुँह में छाला हो गए, फिर भी थोड़ा बहुत खा हूँ। खाना वाना खान, थोड़ा से आराम करे हन रात में। फिर हमन सुबह सुबह नहा धो के हमन निकल गए हवन। अभी जात हन हमन ह गंगा मैया दर्शन करे बर। तो चलो आप मन व्लॉग में बने रहो, आप मन ला गंगा मैया के दर्शन कराहूँ। दीदी के घर से थोड़ा सा ही दूर पड़थे गंगा मैया ह। तो चलो चलथन हमन ह। ये दे सब झन जात हवन अभी हमन ह। संगवारी हो, एक बार मैं ह यहाँ एक एल्बम शूट करे बर आए रहूँ, तेकर लिंक डिस्क्रिप्शन में आप मन ला मैं दे दे हवों। अगर आप मन ला इच्छा होही तो आप मन बिल्कुल जाके वो एल्बम ला देख सकथो। एज अ बैकग्राउंड डांसर ही काम करे हों मैं, पर बड़े बात है मोर लिए बैकग्राउंड डांसर में भी काम करना। हमन संगवारी हो, हमन ह मंदिर पहुँचे हन त 12 बज गे रहिसे, ओकर कारण से मंदिर के दरवाजा बंद हो गे रहिसे। त आधा घंटा वेट करे ल बोलिस हमन ला पुजारी ह, त फिर आधा घंटा वेट करे हन हमन ह। आधा घंटा वेट करे के बाद हमन ला गंगा मैया के दर्शन करे के सौभाग्य प्राप्त होइसे। यूँ कहो कि गंगा मैया हमर मन के परीक्षा लेत रहिसे कि लेट से आहो, थोड़ा रुको, ऐसे करके। बाहर में ही हमन ह एक गौ माता के मूर्ति रहिसे, तेकर दर्शन करत हन। आप मन भी दर्शन करो संगवारी हो। ओकर बाद फिर हमन मंदिर की ओर अंदर चले गेन। यहाँ शूट करना या फिर फोटो वगैरह खिंचाना अलाउ नहीं है संगवारी हो, तेकर सेती मैं थोड़ा से डरत रहे हूँ कि कहीं पुजारी डांट मत दे, मतलब व्लॉग शूट करत हूँ त ऐसे करके। पर हमन ह शूट करे हवन, बिल्कुल भी डांटिस नहीं है। तो संगवारी हो, बस थोड़ा ही देर है, लाइन में लगे हन हमन अभी, फिर गंगा मैया के दर्शन कराहूँ आप। बस थोड़ा ही देर और फिर आप मन ला दर्शन होही। इहाँ एक नंबर ना जबरदस्त आरती होथे संगवारी हो, का बताओ, एकदम ना आत्मा एकदम तृप्त हो जाथे, इसी टाइप से आरती होथे। तो चलो संगवारी हो, माता रानी के दर्शन करो, गंगा मैया आप सबके मनोकामना पूर्ण करे। जे जे भी मोर वीडियो के माध्यम से दर्शन करत हो। संगवारी हो, करघा से पानी गिरत हे। पानी गिरत संगवारी हो, जे डहन देखन, ते डहन पानी गिरत हे संगवारी हो, अच्छा खासा पानी गिरत हे। दूल्हा दुल्हन मन का है, ज्यादा भात खा दे रथे, ओकर सेती अब्बड़ पानी गिरत हे। ये दे पानी। तो लोग कोई देख ले रहा हो, अपन शादी पिछले मत कर। नहीं, हमन नहीं खान, हमन नहीं खान संगवारी हो। अरे हो, हमन ह धनगांव पहुंच गे हवन। ए दे फिर कैमरा ह इसने हो गे हवे। ए दे हमर हेमा दीदी, हेमा दीदी के मौसी गांव हरे ना हेमा दीदी? हाँ। बड़े जन लइका घोड़ा में बैठे। बेचारा ह एम्बेरस हो के, शर्मिंदा हो गया। तोरे ये दिए ना। एक्सीडेंट हो गया घोड़े का। तोर बुआ का हरे ना दामी। संगवारी हो, हमन ह रिसेप्शन में आ गे हवन। ये दे सब झन तैयार होके, ये दे डाली है। गिफ्ट करूंगा। परेतिन असन बरत हूँ मैं। परेतिन, परेतिन। क्या बोला तूने? खाना खाए बर जात हन संगवारी हो, अभी भूख लगत हे अब्बड़। मिलथन खाना खाए के बाद। या मोर मुंह में छाला हो गे ना, तेकर सेती थोड़ा से मोर जुबान ह होवत हे, फिसलत हे। बोला जानते हो, सुनावा जानता है। काली डाली कइसे कहे बताओ, ते मुंह कहे पूरे दबा हस कर दे, अइसे कहे। तो नहीं, ये छाला हो गया इसके। ट्रेन बस आने ही वाला है संगवारी हो। अच्छा, हमर गांव जुड़वास घलो हे दादा, जाबो बने। नीलू दिखा दे। संगवारी हो, हमन बाकल स्टेशन पहुंच गए हैं। थोड़ा देर में टिकट कटवाएंगे, फिर निकलेंगे दुर्ग के लिए। ठीक है। रसमड़ा में उतर गे हन संगवारी हो। ए दे, ओती ट्रेन रुके हावे। ए दे, अब ए डहान ले घर जाएंगे पैदल पैदल। घर जाए के खुशी अलगे रथे भैया। जब कोई डहान जाए रहे, घर जाबे ना, वाह, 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 इतना खुशी लगथे ना, पूछ मत। थोड़ा सा पैदल चले लगही हमन ला, क्योंकि आगे हावे। जीजा कैसे दे बैग लगे इतना स्कूल वाले। अरे हो, फाइनली हमन हा हमर गांव पहुंच गे हन। अउ इतना अच्छा लगत ना गांव पहुंच के, का बताबे। बस थोड़ा ही दूर में हमर घर हावे। ए दे, ए लोकेशन ला कौन कौन पहचानथो, तेला कमेंट करके बताहू आप मन। नदी पूरा सूखा हे, शिवनाथ नदी हरे हा। ए दे, बांध पूरा खुल्ला हे वहां दे, ओकर बावजूद भी। फाइनली संगवारी हो, हमन ह हमर गांव मोहलई, हमर घर पहुंच चुके हन। आशा करता हूँ कि आप मन ला आज के वीडियो बहुत अच्छा लगिस होही। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर कर। तब मिलथन अगले व्लॉग में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।